आणि राधा। हावनी। मोना आणि राधारो काई आत लेणी छेनी। अन देणी छेनी। मौलाना के तीन बेटे। वाह। राधा, हा। वरना, वरना। आणि पायो। पायो। ये जे मोवन छ तो जोतडा छ। हा। आणि आप देखले भिया भजनेर कोच। येरे आंग। हा। बेन वोरो खरो, मुंडी अलगी आपण खरो। हा, पण वोरा आंग गोरमाटी कुळ र। राधा, इदे की काई के मेले, राधा आणि वरना आणि पायो, ये तीन कंती वर। हा। पण वोरे आंग गोरमाटी कोईतरी विये नी। हावनी। हॅलो। अब तम तीन जातेचा आपण। वा। गोरमाटीरी एक जात पण तीन जात भळगी। हा। आता महाराष्ट्राम छा आपण। हावनी। आपण केम छा भिया, VJNT। T. हा। आतेती जास्तीत जास्त, जास्तीत जास्त आंध्रा 100 किलोमीटर माई आवच। हा। वोतेर गोरमाटी ST म छ। हावनी। वोतेती, आतेती 300, 325 किलोमीटर कर्नाटक आवच। वोतेर गोरमाटी SC म छ। हा। SC, ST आणि VJNT। तीन जाती। हा। हा। संसद भवनेम तीन लोक। वा। कर्नाटकेरो उमेश जाधव। हा। आंध्रारो विठ्ठल राठोड। वा। आणि एवढी यवतमाळेरो संजय भाऊ। राठोड। तीन छ। हावनी। वंदूर बोली भाषा एक, रेणो, माणो, खाणो, पिणो, एक। सण, त्योहार, चक, चक एक। हवा। अन वो पंतप्रधानेन आज बी केरे छा, हम तिन्ही एक लोक छा। हवा। पण हम तीन कास्टेम छा। हावनी। ई सेवा भायारो शेवटेरो सपनो छ। हा। अन एकमेकेनी खुडकुनी, हम पण रजपूत छेनी। वा। एक लालशाही मारो। हा। रजपूत पण आपले माहिती, आपले माहिती हल्लक जात। रजपूत भामटा केन 5763 जागा लुटले गे। हा। गोरमाटीरी। वा। हम रजपूत छेनी। हा। रजपूतेरो व्यवहार आता विटू पेपदारो छ। हा। रजपूतेर बाल बच्चा जर काही आता धंदा कर रेच अन वोवडी जर काही बेटा वेगो तो पेढा वेटच। वा। बेटी वेगी तो जिलेबी वेटच। जिलेबी वेटच। वो औलाद कोनी मार। म सूर्यवंशी छू। वा। क्षत्रिय छ। हा। धर्म मारो सूर्यवंशी छ, क्षत्रिय छ। 100 पैकी, हा। 100 पैकी 70% गोरूरो घरेरो मुंडो सूर्य सामू छ। वा, वा, वा। खर वात छ। हम कुण छा जको हमनेन मालम छ। फक्त ई कहा चळवळ समाजेन कतीतरी डाग लागच भिया। कतीतरी डाग लागच। रामराव बापू जन हमाल गणेश काही नाही, 94-92 विलक्षणेन गोकुळदास राठोडेन हुबो किदो। वा। जन ईच समाज। हा। ईच बेटो जको समाज। महाराज चरक लागून राजकारण काही करेर। वा, वा। पण वोन खिल्ला ठोकेर, एक एक मजबूत करेर। ही वात दुःख मत वाटे दो, कारण की तमार हातेम छेनी, तम काही करेवाळ। हा। न तो हमार बोलणो डायरेक्ट रच। तमार हातेम वात छ, पण तमनेती ऊ वात वेई नी। हवे। हम 52 कनेती करमेले छा, ऊच वात। तमार लोई कना जागरो छ? हा। ई काल जरांगे आरक्षण मांगो जनाती। हमार आजेती कोनी जागरो। हमार भ्या एवढी सांभळन लेल। 52 कनेती जागरो छ, 52 कनेती 11, 11.5 वर्षे मुख्यमंत्री पद पुसदे माईरे बेटान भोगायचा। पुसदेर आजेती कोनी, 52 ती जे एके घराणेम राज छ गोरमाटीरे, तो आजी बदले देरे कोनी। हम बोटी खानताणी फक्त आज पोळ पण कसो वेगो? कसो? पोळ सोमला छ हमारा, सोमला। हा। पंचमीती तयारी करच। वा। पंचमीती। हा। बळदेबार झुडूप गिडूप बांधिये, हा। काही बांधिये। पण पोळार दन वरो बळद छुट्टो। पण वन देखन थावरी आईन लागो। हा। सोमलार बळद जावच छुट्टो, हा। अन मारो। एक दनेर प्रॅक्टिकन पंचमी कनेती। हा बा। रेतू माईती तेल निकळ, हमार अंगाड्याती तयारी छ। एर सारू हमार समाज का ओटो जारो छ। वा। जको सांभळन लेलो, तम कुण छो? सेवालालेरो, मोतीवाळेरो, आज्ञाधारीरो सपनो अधुरो। कुण करे वाळो पुरो येरो। लालेरो सपनो अधुरो येनर। ए भिया। कुण करे वाळो पुरो। सुचक, सेवा भायार पूर्ण सपना पुरे वेगे। हा। फक्त ई सपनो अधुरो छ। वा। कुणसो? कुणसो रे? भजनेर टूक सांभळ। हा। तीन भाषारो र। ए बाबा। तीन भाषारो रे, एक वे जाये, हा। पहिली जागा गोरून जिता जाये। ए बोल, बोल, बोल। गोरूरे माई गोरवट राज आये, गोर केशूला नहीं मोर जाये। हा, हा, हा। आज्ञाधारीरो सपनो अधुरो। कुण करे वाळो पुरो येरो। लालेरो सपनो अधुरो येनर। कुण करे वाळो पुरो। आओ, पुरे सेवा भायार वचन पुरे वेगे। हा। उतो को तो काई रे? पत्थर फुट जाय। हा। लेकिन सेवा भायार बोल बोल खोटे कोनी व। हा बनी। बस भाषा कतरा छ अब? हा। ओ, तीन। हा। भाजप, हा। शिवसेना आणि राष्ट्रवादी। वा। तीन भाषारो मेळो वेजाय। हा बा। दिल्लीरी जागा। गोरून जिता जाय। गोरूम खरो। गोरवट राव जाव जाय। गोर केशूला। नहीं मोर जाय र। अब विचार काढा ये माई। हा। मार चक विचारेर भजन रच। वा। मार बिस्कुट्या बिस्कुट्या भजन रहीनी। हा। तीन भाषारो मेळो वेजाय। हा। जाई। हा, अन जुई। जुईरो। हा। आवडो कोनी सेवा भायान फुल? हा। कमळेरो। कोनी र। गुलाबेरो। कोनी। मोगरारो। आहा। झेंडूरो। आहा। केशुलारोज फुल का आवडो? वा। सेवा भाया को काई? गुलाबे नहीं मोर जाय करन। कोनी, कोनी। तीन भाषारो मेळो वेजाय। हा। दिल्लीरी जागा गोरून जिता जाय। गोरूम खरो गोरवट राज आव जाय। वा। अन गोर मार केशुला नहीं मोर जाय। एरा अर्थ के दूचू, येंदूर नहीं। केशुलाम कलर कतरा छ देखो नी। केशुला नहीं। हा, मोर जाय। बुडखाम केशुला कसो रच? हा। काळो। काळो। समाज केम छ? काळेम छ। काळेम छ। हा। समाज केम छ? काळेम। काळेम छ, काळेम। हा बा। आणि येरे पार जर निकळ गे, हा। अरे दळ चढ जावळ दळ। हा, केशुला कलर चढ जा। कलर। हा बा। ये आज कळी वात। जन 3 वर्षापूर्वी भिया। वा। लॉकडाऊन वियो। हा बा। कुणसो बाप को, एखादी बाप गे काई? हा। शाळा प। कोनी। तमार नाम काई केत नी? तार नाम? धोंडीराम मामा। हा। बाळू धोंडीराम राठोड। वा। यांच्या मुलाला 96%। हा बा। पण मार धोंडीराम मामा वोत गो कोनी। हा, हा। गो कोनी। हा बा। माझ्या पोरानं पेपर नाही दिले। हा। आणि 96% कसे काय झाले? कसे पडले? के कोई? लॉकडाऊन मध्ये। कोई ये लॉकडाऊन ने? हा, हा। ये घोळ छ घोळ। वा। ओंदून मालम छ? हा बा। ये पृथ्वीरे पुठे पर असो एक निष्ठ समाज छ। वा। आणि ये समाजेन, ये समाजेर बालबच्चान, अरे, ये समाजे सोबत टक्कर लेवाळो पैदाच वियो कोनती। हा बा। ये समाजे सोबत टक्कर लेवाळो पैदाच कोनी वियो। वा। ए समाजेर चिचाबर 4 मिना साटा तोडच। हा। 4 मिना साटा तोडच। अन जर छोरा पेपरेन गो तो 100 पैकी 80 पाडच। वा। दररोज वाचेवाळो जर 90 पाडतो तो काई कमाल छ ओर। हा बनी। साटा तोडेवाळेर बेटार कमाल छ। वा। ई समाज, समाज। अन वंदून मालम छ, ये समाजेन जर आरक्षण मळगो, वा। ओनली वन पुरी जागा। हा बनी। लकलो आज, मधुकर महाराजेर बोल। ओनली वन जागा पुरी गोरमाटी नजरी है। हा। का पाणी छोसो। ई मातोज ओतराच। वा। पण मार मर्द बंजारा भाई, पिये दी दमदार बाई मार। मर्द बंजारा भाई, पिये दी दमदार बाई। मत लागे, ए थोरा, हा। ए थोरा एवढिया। अजो, वरा बेटा। वरा, शरम मत। मारो असोच छे। हा। मार दकानी एक माईप कचरे, वो दयाळ माईप, वो छोरा कंद मारे। माईप धरे। हा, काई छेनी। ल बेटा, लाजणू कोनी। हा। कुणसो वर्ग शिकोची? आजो भिया, ए, परले, परलेन, परलेन तू कोनी। आवडा, ए, आजो। हॅलो। लाज, हा, दवर कन। शिक्षण कतरावे मेलोच बेटा तारो? 12वी। 12वी, बरोबर। तोन जना इंग्लिशेर वळख दिनो कुण र? इंग्लिश कुण शिकाय तोन? इंग्रजी तो। मास्तर शिकाय। पहिले हा, अब तोन कुण शिकायो? मास्तर। शिक्षक, शाबास। जना इंग्लिश शिकाय जन तोन इंग्लिश आरीच। बरोबर? बरोबर। बीजगणित कुण शिकाय बेटा तोन? मास्तर। मायपेम क। मराठी व्याकरण कोण शिकाय तोन? मास्तर। मास्तर शिकवायो जन शिको तू। बेटा, गाळी कुण शिकाय तोन? समाज। शाबास। येर सारू ट्युशन लागी तोन? कोनी। येर सारू कधी तोन पिसा भरेर काम पडो? कोनी। बस तोन गाळी आयनी काई? आवच। आवच। आचो शिके सारू कधीतरी, आचो शिके सारू कधीतरी गुरु करणू लागच। बस भिया। आचो शिके सारू गुरु करणू लागच। हवा। गाळी शिकेन गुरु लागेनी। लागेनी रा। मार मर्द बंजारा भाई। रे भाई मार। मर्द बंजारा भाई। रे भाई। ए, केती कोनी समाज झुको। बोल। एकमेकेरो केरी कोनी शिको। याचे रे सोई। रे भाई हमार। बंजारा भाई, रे भाई। फक्त, हा। फक्त, हा। विनंती करू छु, बार बार। हा म्हणे। वनली वन तांडोच काई छेनी। एम बकम जातेच। वा, वा। जन, जन तम तो बकन चले जावचो। हा। तम बकन चले जावचो। हा म्हणे। आपण तमार तम यूट्यूब सर्च करन देखो नी काई। आपलेन लाईक कतरा देरेच, हा। शेअर्स कतरा कररेच, वा। आपलेन कमेंटेम काई काई लोक केरेच, ई देखो नी। अब सवार प्रभाती धोंडीराम मामा आचो एक गामेरो पुढारीच। हा। काय राती तुमचे कीर्तनकार होते रे, तसेच उधळे। काही उत्तर देत, काही उत्तर काय देत। अरे काय तुमचे कीर्तनकार होते रे, काय एकमेकास आदर, काय आदर करून गेलेत। धन्य धोंडीराम दादा। वो कोनी आव काही सांभळेन, पण, पण हा। तमार गुण, तमार गुण छोड दो, गुण छोड दो, तमने सेवा भाया पायेवाळो छ। वा। अन सेवा भायार सपनेर विषय तम क्यों डबल भजन बोल रो। मारे साधुरो सपनो अधुरो। गुण करेवाळो बुरो येरो। लाले रो सपनो अधुरो येरो। ए भिया। करेवाळो बुरो। ए, तीन वातेरी लेला संगत, तीन वातेरी कर संगत, पाचवाच समाजेरी रे हित। तीन वातेरी कर संगत, पाचवाच समाजेरी छोरा हित। भाई वा, भाई वा, भाई वा। ओ बाबेरो सपनो अधुरो। गुण करेवाळो बुरो येरो। लाले रो सपनो अधुरो येरो। ए थोरा। गुण करेवाळो बुरो। धोंडीराम मामा, बस तीन वाते कुणस? पहिला, हा। पहिला पेन, पहिली कोण? पेन। दुसरा पुस्तक आणि तिसरा तेरा मस्तक। हॅलो। अरे यार, संघर्ष कर। वा। एमपीएससी। हा। एमपीएससी जर झटकेती निकळेर आशा वाटती बी आहे। हा बनी। दिल्लीन धक यूपीएससी कर। वा। एकळा जर यूपीएससी मा फुल आता ती UPCन जायवाळा छिचारून विनंती करूचू। हा वा। आणि याडी बापेनी विनंती करूचू। वा। UPC रो बेटा आयो ओवडती, हा, तो एक तो बनिंगा हीरो। हा बनी। नाही तो झिरो। ओ शिक्षणच आहे वय। वा, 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 वा। बनिंगा तो हीरो। अरे एक कोनी जिल्हारोच। वा। कसो बनिये? हा, एक जिल्हारच ताकद। हा। न तो एकदम झिरोच वेना आहे। वा। नी अत्रा, अत्रा समाज, मग कुजो, ठीक छ, सुशिक्षित छ, वगैरे काही के तो चालच। वा। आपणा अज्ञान, हम काही शाळा वाळा छेनी। हा वा। हमने लकड़ो गिकड़ो छेनी, हम फुल अंगुठे बादरचा। हा बनी। पण ई जमानो अत्रा लारच काही। काही र? की पंखा हांगेवाळा। कोण हांग मेलो बापू? पण यात काय? अरे आता, कोण, कोण? अरे काही केर छ। हा? कोणी रे? अरे संडास बाथरूम। अरे माहिती पेटे माहिती बालबच्चा, मार पोतीन इमानदारीती वात केरोच भ्या। वा। 3 वर्ष बी कोणती रे? अन परफेक्ट मोबाईल चलावच। हा। मन कळेनी, मन कळेनी, म तमनी म गर्व करूनी। कारण की म अंगुठे बादरचू, मन कळेनी। पण 3 वर्षेर छोरी पोती मार मोबाईल चलावच। वा। अन आप कधी पनी बापू जमानो छेनी नी। हा। वोच वात रे, वोच वातेन कतरा कतनी केऊ करिया। वा। पण येंदूर गत कस वचच, गतेही केऊ वाटच। हा, देख। मुसलमान जको हा। अजानेन चलोगो। चलोगो। मुसलमान अजानेन चलोगो। हा वा। अन आत्रिक वर पॅन्ट फाटरी। वा। पण धोंडीराम मामा सरीको हुशार। हुशार मनक्या। हुशार आयो। हा बनी। अब केलागो अजानेन देखणू की येर इज्जतेन देखणू। हा। अजान तो कल भी होंगी बोले। हा। पण इज्जत आजी मातेन लढायू। वा। दोई काम कर लूण केलागो। हा वा। अजानही कर लेरो। हा, आणि इज्जतही ढाक देरो। ऊ मा पकडन वर हात मेल दिनो। हा। असो आयला रे छोरा सरीको। हा। अरे आज अजान की पद्धत बदल गई केला। बदल गई। वो वर या पकडे हात मेल दिनो। मेल दिनो। धानू लामण। हा, पण आखरी मार भिया सरीको हुशार आयो। हा। आज अजान की पद्धत ऐसी क्यों बिगड़ी केलागो? हा। वटाया दे, तूने हाथ क्यों रखा? मुझे मालूम नहीं केलागो। वो अगले वाले ने रखा करके मैंने रख दिया। रख दिया। वो न वटाए। हाँ। ए, मुझे मालूम नहीं। वाह। अरे, कवीच रा, कवीच रा, कवीच रा, भजन्याच रा। हा। वो हसाडेर टाइमेन के दिनो। कना हसाडेर टाइमेन पंखा। वाह। आज वो वेळ छेनी नी। हा बनी। वो शिकार वेळ गरज छेनी नी। छेनी र। गरज कसेर छ? हा, देख नी। वो शिकावा। वाह। तम शिको, अन हम काही ओतरा शिक्षणेवाळ छेनी। छेनी। मार तो तोन कळो रोज वीर मा, हा। धोंडीराम मामा। म ओवडा शिक्षणेवाळो छेनी, ओवडा ज्ञानी छेनी। हा। ओवडा विज्ञानी छेनी। वाह। म एक तमारो पांबर छु रे, मारकन वो कोनी ज्ञान। हा। मारकन वो ज्ञान कोनी। हा बनी। तमारकन दे, तमने दे अतरा ज्ञान। हा। नव्हे, नव्हे। मारकन ज्ञान ले सारू आयचू म। मन बा, डॉक्टर छ, गणेश छ, हा। छोरा उयरवाळो छ, ज्ञानी छ, हा। येंदूर कनती लेरो छु, म ले सारू आयतो। हा बनी। पण मळो कोनी। वाह। हा। हा। काय दिसेन जाय तर भजन छ। हा। भजन पूजन कशासाठी? समाजेर देखलं। हा म्हणे। समाजेर व्याकरण काई छ? काय रे? समाज कुण छ? कोण? केती केती वेंडो समाजेन सदर गेरो उदर। पाच कुळ की वेंडो समाजेन सदर गेरो उदर गेरो। केती कोचो वेंडो समाजेन। हा। सदर गे रे। उदर गे रे। उदर गे राजा। वा। पन्नी बांधेर वेळ री कोनी। हवनी। हा, पन्नी बांधेर वेळ रतो म। हा। बाटी कोनी मळी बेटा। हा। गहू कसो कळो कोनी। हा बरं। जाऊ गहू खांदन काढो। हा। फांगेर भाजी दन काढो। हवनी। वो छ काही दन आज धोंडीराम मामा? छेनी नी। आज जमानो कत। हा। क्वालिफाईड हे कोनी जमानो आज। शेती, ए, थोडा, तू 12वी वाळो छी। शेती प्राणीम प्राणी। हा। शेती प्राणीम प्राणी। हा। बारक्या प्राणी कुणसो छ बेटा? म के बी प्रश्न नाकेवाळो मनक्या छेनी। शेती बारीक प्राणी केस तो माछळी। माछळी। कवडीची भिया। हा। खूप लट्टा पेक्षा बारीक। हा, विंडा देखून वर बा। हा। बारीक छ। आणि शेती मोठे मोठो प्राणी हत्तीपेक्षाही ज्यादा। माछळी। शाबास। ई गत छ मार समाजे। हा। लारा जर पडो विये, समाज मारवाळोच। आणि अंग 11 वर्ष मुख्यमंत्री जे पद भोगविये, हा। तरी समाज मारोच। हा बरं। पण लारेर तुलना करेर छेनी। हा। ओन खेचेर तुलना करा। हा। आपल्यासारखे, तार सरीको भिया हमार भाई जीतू, तार सरीको मन कर। हा बा। आपल्यासारखे करती तात्काळ तया नाही लागे काळ वेळ। म तो छिचाबरूर गाळी खाऊ छू दूर। हा बनी। 12 काई गाडी निकळी भिया। आओ। मधुकर महाराज, तू डबल आयो जो काय आपला डबल हानो मत केस। हा बा। भिया बोलतो बोलतो के दिनो। म सोगन घालू छू तमनेन। कहा? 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 मार छो तम। म तमारो छू। एक गणपती मांडे पेक्षा, हा बा। एक डीजे वेजाय पेक्षा, हा बरं। एक गामेर गणपती मांड, गणपती कुणस? कुणस रा? एक छोरान MPC न वाट लगा। हा। गणपती सांभाळ, गणपती। हा बा। अब तम कियो कार्यक्रम दुसरोच देवेरो। हा बा। अन महाराजेन ई बोलणो शोभेनी। शोभेनी। पण हमार सवय कस जडगी नाना, तमार सवय जडाना के हमने। हा। कोई आता आमदार खासदार आये। आये। खरो के तर धोंडीराम मामा काही मांगेन लगाडच। आमचा सभा मंडप, आमच्या बाळू मामाचा मंदिर। आमचा गुरुदेवचा मंदिर। मांगीची नी, एर व्यतिरिक्त। म्हणजे आमची पुढची अवलाद तर गेली घंटे मारत मारत, हा। राहिलेली बी अवलाद घंटेच मारावा। हा बा। पहिली तर गेली। वा। आता ही मागली बी। पण असो एकही मैकालाल छेनी, सर, काहीच लागत नाही। या गावात एक वाचनालय दे। हा। एक व्यायामशाळा दे। वा, वा। सर, आम्हाला ते काही लागत नाही। आमच्या जिल्हा परिषदच्या शाळेवर दोनच मास्तर हत, चार दे। असो लालच पैदा कोनी वियोच। हा बा। वो कमीच। गणपतीर वर वसुली करेवाळ ज्यादाच, पण गरीबेर बेटान शाळा शिकायवाळ खूप कमीच। वा, वा। मार लारेर वाळा भजन साथ। हा। खरो देव छेनी के ताळी, हरी छेनी के ताळी, देव के ताळी, देव के ताळी, बुंदिया बुंदाला। हरी के ताळी। ए देव छेनी के ताळी कुणा कतो, हरी छेनी के ताळी कुणा कतो, देव के ताळी, देव के ताळी, बुंदिया बुंदाला। हरी के ताळी बामण। आओ, एम दी तीन दी का रे, छे जारो। तम टोळी वाळा छोनी साटा रे। खरो खरो केरो। हा, काई लाजेर छेनी। हा। एकांदी तम बामणेर टोळी दिटे काई? कोनी। एकांदी बामणेर कोरी आयती काई निंदाय लावा? हा, हा। वरकन 50-50 एकर जमीन छ। हा, हा। केती खारोच? दिमाग केती? मेंदू। हाव। हा, मेंदू तो समान छ। हाव नी। मेंदू समान। समान। हा। वापर वेगळा। वापर वेगळा। केस समान। भांग वेगळी। भांग वेगळी। अरे वरी मातेम भेजोच, तारई मातेम भेजोच। हावनी। वर भेजो काई कररोच। काई? अन तारो भेजो काई कररोच। शाबास। पण म काई केरो छु मधुकर महाराज, देव छेनी केरो छु काई? छ। हा। अरे महादेवेर मंदिर बांध। ए छोरा। महादेवेर मंदिर बांध, मूर्ती जरूर ठावच। कुणसो वेंडो बामण कोतोल महादेव दूध पीवच। बोल, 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 बोल। जतरा दूध नाकरे ओतरा मोरी व्यर्थ जावच। दूध नाकेर शौक विये तो। हावनी। एकांदी अनाथ आश्रमेम जाय तो धोंडीराम मामा। वा। वो दूधेरो उपयोग वच। हावा। वो दूधेरो उपयोग होच। देव महादेव दूध पीवच। कसेन पिय? अरे, जे शाळा शिकमेलो जो छोरान विचारलो, हा। दुधेम घटक कतरा छ घटक। अब डॉक्टर छ वोन तो सेज मालम छ, मन वतरा मालम छेनी। तू को धोंडीराम मामा, जकोच केन देखरो छु प्रयत्न करन। हा वा। दुधेम 16% घटक छ, 16 घटक, 16 बीमारी, हा। ये शरीरे माईती बार काढच। वा, वा। वो दूध उपयोग करेर अर्थ दुरुपयोग करेचा। हा वा। महादेव ठलान। हा बनी। महादेव नाकेपेक्षा एखादी अनाथ आश्रमे दूध जाय तो अनाथ आश्रमेरो बेटा दूध पिंताणी एखादी हा। जमगो। वा। अन देशभक्त जर वेगो देशभक्त, हा बरं। तो बाउंड्री देशेर संरक्षण करच। वा, वा। वो दुधेर किंमत ईच। हा बरं। महादेवे ठेले ठलायती किंमत वेईनी। वेईनी। वो तन जारो विये। हा। तो जागो जाग, तमार कानेती सांभळ रेचो, आखीती देख रेचो। वा। वृद्धाश्रम छ, वृद्धाश्रमे दूध जाय तो। वृद्धाश्रमेर डोकरा तरी दूध पिये, तंदुरुस्त रिये। हा बा। वो तन जमरो विये, ये बेटी जको मारी याडी भेने परबाती काळो चहा पीरीच। हा। वंदून तरी दोनी। हा बनी। जे बालबच्चा कमजोर छ, गरीबेर छ, महादेवे ठलायपेक्षा वो कमजोर बालबच्चान दूध दो। हा। तंदुरुस्त बनच। वा। खरो देव छेनी के थाळी। हरी के थाळी ओ बाबा। ए धोंडीराम मामा, शनी शिंगणापुरे माई। हा, हा, हा। ओ शनी शिंगणापुरे माई, तेल कसे जावच, उचे धीरे तेल लागरे टाकी आवच। बोल, बोल। दूध तेल मामा होटो वच्चे सारू जावच, बामणेरो कुंडा बिजनेस करन ओर औलादेन एसी रूमेम खरावच। तेल नाके वाळो पागल साटा काटेन जावच, असो कसो शनी देव तेल वेचे वाळेन पावच। सत्य देव छेनी के थाळी। हरी के थाळी। शनी शिंगणापुरे माई, हा? तेल कसेन चावच? हा बरं। उचे तिरे तेल नाकरे। हा बा। टाकीम आवच। आवच। ऊच तेल होटो। वके सारू आवच। बामणेरो कुंडा बिजनेस करन औलादेन एसी रूमेम खरावच। हा बनी। तेल नाके वाळो पागल मारो साटा काटेन जावच। नानक्यास नानक्यास बालबच्चा वत विचू किडा मर जावच। वा। असो कसो शनी देव हा, तेल वेचे वाळेन पावच। पावच। एवढी अंधश्रद्धा छ। हा बरं। अरे देवेप सरदार काढ। वा, वा। कत काही वेरोच। हा। वोत छेनी। हा बनी। पेन वोतो के मेले छेनी। हा। म लकोचू, तू लकोची धोंडीराम मामा। काही? सर्व जन्माच्या शेवटी, हा, मनुष्य हा नरदेह मिळाला पाठी. हा। या परी उत्तम किरीटी रचिली नाही पारता का. हनु के हा, कोणी? सर्व जन्माच्या शेवटी, हा, ब्राह्मण आला त्याच्याच मायच्या पोटी. हा। हनु के काई? कोनी रे? एकांदी मंदिरेम पुजारी दिटेचो, मोठे स्थाने, हा। पंढरपुरेम ब्राह्मण, हा। शिर्डीन ब्राह्मण, ब्राह्मण। हा, शिंगणापुरेन ब्राह्मण। वा। का आपणो लोई कत्त चलो गो वी? हा, देख नी। फक्त केयेन। हा। 14 कोटी। हा। बस तमार आमदार कतरा छ, खासदार कतरा छ? वा, देख नी। अबे 2.5% लोक देशेप राज कररे छ नी। हाव। 2.5% छ नी, पण बामण। 2.5%। मोदी कुण छ? ब्राह्मण छ। फडणवीस 2.5% छ नी। हा। 2.5% लोक देशेप राज कररे छ। वा। आणि हम 14 कोटी काय चाटू? बावनेती कळकळाटन कुचू। बावनेती बटोच लागे दानी। आणि जते तोणी चांदा छ। हा। जते तोणी सूरज छ। वा। वत्ते तोणी तरी। हा। हा। आपण लोई पिवा। ई लोई। हा। आणि पण आप जर काही बदलायेर वे तो तोन काही केणू लागे, बेटा, तार नाम काय रे? काही? हा? प्रेम, प्रेम। अब तोन काही केणू लागिये? जर समाजेर हित करेर वे तो गोरमाटी सारू भली मर जाए, दाए, जाए, दाए। ए बरोबर। अरे आखी माई आसू मार। ए, ए, याडी। ए, मारे समाजेरी हित मना केदा, केदा। समाजे सारू फाशी लाग जाय द। हा। ई भजन काही बोलेर र कोनी, पण ई कहा केरो छु, टाइम वेगो मन कळच। हा। पण एक वात ध्यानेम रेतो। हा। एक वात ध्यानेम रेतो। छिपच्या भ्रून भीक मांगो, तम भीक मागा। वा। मोळी विका। हा, पण शाळा शिका। आणि याडी बापेन विनंती करू छु। हावनी। विनंती, म तमारो छू बेन। हा। म काई कोई अधिकारी वेन कोनी। हा। महाराज ये नातेती कोनी। हा। तमारो बेटा केनताणी तमार पगेकन मातो टेकू छू। वा। जेरो बेटा काई शाळा शिकरो विये। हावा। वर बापेन विनंती छ, दारू मत पी। वा। भजन बोललं दारू। कारण, हा, अभी छोरा स्पर्धा परीक्षा मेलो छी पुन्हा न। स्पर्धा परीक्षान एमपीएससी होत देरो छी। अन नेमकाच तार परीक्षा पेपरेर टाइम छ। हा। अब ये छोरान काई काम छ? काई मित्र छेनी। हा, पण जना तारो बाप। हा। तारो बाप। वा। तारो बाप हिंगोलीरे बस स्टँड दारू पीन पडोच के तोन फोन लगाय, तू टक्का कतरा लीस? हा, ते कनी। तू काई बाप छी काई दारू पीन पडेवाळा? वा। अरे तार पक्षा नागोबा साप आचो। हा बरं। अरे नीट वाग, नीट। हा। अन छोरान एमपीएससी शिका रे। हा, यूपीएससी, यूपीएससी मेल रे। हा बा। अरे भक्कम स्पर्धा परीक्षा छिपच्यावर तंदुरुस्त छ रे। हा। पण बाप बळेर शिकांग गाड्या। वा। एक व्यसन नंदी मावे राधा रे बाहो। एक व्यसन नंदी मावे राधा रे बाहो। ए, तार व्यसन नंदी मावे राधा रे बाहो। ए, ए व्यसनेर बाईरा ए, ए गोरमाटी। ए बाबा, बोल, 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 बोल। अरे चलो दाय भाई। हा, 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 हा। काई शिकिये वो शिक्षण माई। बापे समोर मागो चालो रे बाबो। समाजेम खरो राज लायर बी है। हवा। 25 तारीखीन सवार मोर्चा छ अन V2 paper दाडी गीच कार्यक्रम बरबर करो छु। हा। तम आवो चाई मत आवो। वाह। आवो चाई मत आवो। पण आते बी हो। हा। तो तंदुरुस्त आवो। हा, बनी। दारू पीन मत आवो। वाह, वाह। कहा, कहा, हा। कहा, कहा, कहा। कनी। एके पाई पुरे समाजेन कलंक लागत। एकले पाई। हा। काई नाही रे, पिऊन पिऊन बोंबलू लागले। हा। चलो गो हमारो, हम अंतःकरणेती न्याय मांगेवाळेर हनुज वचा वती विनंती करू छू। अरे ये तीन बीमारी जर काई समाजे माईती निकळगी, हा। अरे आरक्षण मळगो तो समाज, अरे रे रे रे, काई कर होटो होटो लेंगीप चले जाऊ छू। हा। अब लेंगी बोलेर वेळ छेनी, हा, बोल। कारण की वेळ लार कत लेंगी। हा। कुणस? कुणस? उजी उजी हवेलीरो बेसळ गोरिया। उजी उजी हवेलीरो बेसळ। उजी उजी हवेलीरो बेसळ गोरिया। ए, ए। उजी हवेलीरो बेसळ। हो। वज हवेलीम होटो जायेर काम, फक्त ये तीन बीमारी कट येतो। हा। पेल बीमारी व्यसन, व्यसन। दुसर बीमारी फॅशन, तिसर बीमारी ठसन। ठसन। हा। ये व्यसन, फॅशन, ठसन, हा। ये तीने माईती मुक्त वो। वा। अन वोन कोच। हा। तम प्रत्येक केरे छो, सेवा भाया कोनी को भी बात। हा। वोन जेतालाल महाराज, हा, जेतालाल। पांगर बनेम अग्नि माई कोच। वा। तारू छू। हा। पाने आड। पान बचावू छू। पण केन? केन? व्यसने माईती, फॅशने माईती, ठसने माईती, जो बचन रिये, हा। जो शिक्षणे सामु धाव करिये, वाह। और वो तो वाघिनी का दूध है, जो पिलूंगा बच्चा, हाँ। वो गुरगुराताच, वाह, वाह। गुरगुराताच। हा बनी। काहीच लागेनी, अबे थोडी बोलो, अच्छे विचार। रामराव बापूर भंडारेर प्रसाद र, म एक अज्ञानी बेटा छू। वाह। म काही ओवडा विचारीवंत छेनी, सेरे पगेकन मातो टेकू छू, कार्यक्रमेन विराम करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।